चिनाखँ, छपु चिनाखँ न्यनेगु जुइ। थौं छु जुयातांगु? थौं छु जुयातांगु नांया चिनाखँ ब्वंदिया लागि एलबी दुवालजुयात मञ्चय् सःताच्वना। एलबी दुवाल, थौं छु जुयातांगु? म्हिगः सुकुन्दा र्‍याली जूबलय् सुकुलकाय् छम्ह हिराति दमा केहेँ मचां, अबा, झी कन्हय् तःमुँज्या स्ववाने मनि धाःबलय् जितः जिगु मन यक्व हे न्हिनेबहः जुल। थ्व तःमुँज्याया नायः भाजु, अले तःमुँज्या मञ्चय् लिक्क च्वंदीपुं, अले मञ्चय् न्ह्यःने च्वंदीपुं मू पाहांपुं सकलनि स्वकुमिपिन्त मोहनी नखःया भिन्तुना देछासें जिगु चिनाखँ सुरु याये। जिगु चिनाखँया छ्यं खः थ्व छु जुयातांगु। जितः बाज्यां ध्वाथुइक सुथय् कंगःदीगु खः। हृदयय् छकः नेपाः देशय् छुं छुं जुइगु कहानी। सामाजिक सञ्जाल बन्द यायेगु विरोधय् थौं राजधानी जेन्जीतय्सं विशाल र्‍याली याइगु हं। जितः बाज्यां ध्वाथुइक सुथय् कंगःदीगु खः। हृदयय् छकः नेपाः देशय् छुं छुं जुइगु कहानी। सामाजिक सञ्जाल बन्द यायेगु विरोधय् थौं राजधानी जेन्जीतय्सं विशाल र्‍याली याइगु हं। सायद पासा यायेगु लहलहखय् वा आन्दोलनखय् जुइ, मिखा तिसिंगः क्वयालिने बाकमाथिं बाकागु जूसा पुलिसयागु अन्धाधुन्धा गोली लं शहीदयागु ल्याःचाखय् जिगु नां च्वये धुंकल जुइ। सायद पासा यायेगु लहलहखय् वा आन्दोलनखय् जुइ, मिखा तिसिंगः क्वयालिने बाकमाथिं बाकागुसा पुलिसयागु अन्धाधुन्धा गोली लं शहीदयागु ल्याःचाखय् जिगु नां च्वये धुंकल जुइ। जेन्जी आन्दोलनखय् देश विदेशं दोलन दु। देशयागु श्री सम्पत्ति स्वाहा यायेगु मतिखँ मभिंपुं तत्त्वतय्सं सिंहदरबार दनादन च्याकबलय् सकलें नेपाःमितय्गु नुगः तसिकं ख्वलरे स्व। जेन्जी आन्दोलनखय् देश विदेशं दोलन दु। देशयागु श्री सम्पत्ति स्वाहा याइगु मतिखँ मभिंपुं तत्त्वतय्सं सिंहदरबार दनादन च्याकबलय् सकलें नेपाःमितय्गु नुगः तसिकं ख्वलरे स्व। घटनाक्रमया लिच्वकाथं न्यन्हुया दिनय् निर्वाचित संसद भंग यानाः न्हूम्ह शासक वःबलय् नेपाः देशय् थ्व छु अद्भुत जुयातांगु धकाः जिके जिज्ञासात अति बुयः वइगु नं स्वाभाविक जुल रे। घटनाक्रमया लिच्वकाथं न्यन्हुया दिनय् निर्वाचित संसद भंग यानाः न्हूम्ह शासक वःबलय् नेपाः देशय् थ्व छु अद्भुत जुयातांगु धकाः जिके जिज्ञासात अति बुयः वइगु स्वाभाविक नं जुल। मिसन 84 सालय् बहुमतया सरकार दय्के धापुं, मिसन 84 सालय् बहुमतया शासन दय्के धापुं शासक दलया मतियारत थःम्हं नेतात दण्ड बीगु तुलु तुलु स्वयाच्वंगु खंगः जितः झन नं मनय् यक्व यक्व आश्चर्य जुल रे स्व। मिसन 84 सालय् बहुमतया सरकार दय्के धापुं शासक दलया मतियारतय्सं थःम्हं नेतात दण्ड बीगु तुलु तुलु स्वयाच्वंगु खन जितः झन मनय् यक्व यक्व आश्चर्य जुल रे स्व। खः नं खः, हिखं च्वयातःगु ख्वपया इतिहासय् झीगु देश विदेशीतय्गु कब्जाय् लाकेत नेपाःया युवा शक्तित जक न्हापां ध्यबां न्याइगु अजूगु जेन्जी आन्दोलन थ्व साबित जुल रे स्व। मनं मनं छकःनिं थ्व छु जुयातांगु धकाः सोचे यानाबलय् सायद प्रधानमन्त्री चीन भ्रमण वंगुया नतिजा खः ला? मखु रे मखु, थ्व झीगु वैज्ञानिक समाज दय्केगु लाँपुके पानेत वःगु मखुसा ङेङा पाछ्यः दरबार च्याकेत छाय् जुल रे स्व। मनं मनं छकःनिं थ्व छु जुयातांगु धकाः सोचे यानाबलय् सायद प्रधानमन्त्री चीन भ्रमण वंगुया नतिजा खः ला? मखु रे मखु, थ्व झीगु वैज्ञानिक समाज दय्केगु लाँपुके पानेत वःगु मखुसा ङेङा पाछ्यः दरबार च्याकेत छाय् जुल रे स्व। मार्क्सवाद ख्वप देशय् दुथ्याकूगुया कारण खः ला, 2035 सालय् ख्वप देशय् सदां नं लुमंके बहःगु घटना जुल। सफाई आन्दोलन व शिक्षाखँय् सुधार यानाबलय् भक्तपुर काण्डयागु इतिहास झीसं सम्झे याये। मार्क्सवाद ख्वप देशय् दुथ्याकूगुया कारण खः ला, 2035 सालय् ख्वप देशय् सदां नं लुमंके बहःगु घटना जुल। सफाई आन्दोलन व शिक्षाखँय् सुधार यानाबलय् भक्तपुर काण्डयागु इतिहास झीसं सम्झे याये। थाना वःफय् यक्व यक्व वःसां नं मार्क्सवाद, लेनिनवाद, माओसेतुङया विचार छ्यल। देश विदेशय् जुयाच्वंगु नरसंहारया विरोध यक्व यक्व यायां स्वतन्त्रताया म्ये झीसं मदिक्क हाले वा, स्वतन्त्रताया म्ये मदिक्क झीसं हाले वा। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् भाजु एलबी दुवालजुयात।